এবার একটা একটা করে জলটা ফার্স্ট হচ্ছে আপনার মানে হলুদ, তারপরে কুমকুম, তারপরে চান্দা, আর তুলসী জল, তুলসী আর এটা গোলাপের এটা পরপর পরপর। কিন্তু এই এগুলোই ফার্স্ট। হ্যাঁ, এবার গানটা করো। গান শুরু করো। শ্রী ভগবান মুরারি মুরারি ভগবান, শ্রী ভগবান মুরারি মুরারি ভগবান, শ্রী করুণা স্বরূপা স্বরূপা ভগবান, শ্রী করুণা স্বরূপা স্বরূপা ভগবান। शरण भगवान दया करो भगवान, शरण भगवान दया करो भगवान। श्री भगवान मुरारी मुरारी भगवान, श्री भगवान मुरारी मुरारी भगवान, हे करुणा स्वरूपा स्वरूपा भगवान, हे करुणा स्वरूपा स्वरूपा भगवान। सतलोकवासी निवासी भगवान, हे सतलोकवासी निवासी भगवान, हे अंतरात्मा ज्योति, हे ज्योति भगवान, हे अंतरात्मा ज्योति, हे ज्योति भगवान। ज्योति भगवान परम ज्योति भगवान, ज्योति भगवान परम ज्योति भगवान। श्री भगवान मुरारी मुरारी भगवान, श्री भगवान मुरारी मुरारी भगवान, हे करुणा स्वरूपा स्वरूपा भगवान।